ये जनावाज आवजड़ा है जल पिए हार रे न्याना नमना नमना नोर जोने ना अलग निरंजन हे दिर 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 दात लांग पिण को तर गजन कांगरा राण ग्रजन रांग डाला मत्थान डांग नरसै नाचे न तांग समदर नो सोम स्वांग जिन जोगी बुद्ध भांग खपर थी खलक खांग नुगराती नाथ जकण रोग तना क्वाथ तो शरणे भरणे मरणे तार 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 नमिये गिरनार तूने नमिये गिरनार नमिये गिरनार तूने नमिये गिरनार दिल दात लांग खिण को तर गजने कांगरा राणक रडने रांग डाला मत्थान डांग नरसैना चैन कांग समदरनो सोम सांग जिन जोगी बुद्ध बांग खप्पर थी खलक कांग युगराती नाथ अकड़ रोग गणा पाध तो शरणे भरणे मरणे तार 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 સંત સુરા અને સાવજથી રક્ષાયેલું આ ગિરી ક્ષેત્ર અને હજારો વર્ષોથી અડગ રહીને તપ કરતો આ ગરવો ગિરનાર ભગવાન સોમનાથના ચરણ પ્રખારતો આ સમુદ્ર ગીરને પોતાની ડણકથી ગજાવતા સિંહો એક જ ભૂમિ પર આવું વૈવિધ્ય એ ભાગ્યે જ જોવા મળે છે ઉપરવાળાએ છૂટા હાથે અહીં પ્રકૃતિ અને સંસ્કૃતિની લાણી કરી છે આવો જાણો અને માણો જય સોમનાથ જય गिरनार गिरनार